बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। बाल योगी योगानंद बापू की जय। परम पूज्य लक्ष्मण चैतन्य बापू की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। खरोखर खूप काही वेळ वेगी छ आणि थंडी बी खूप वाढगी छ। हावनी। म बी ज्यादा काही वेळ लियाळ कोनी सुभाष भाई। हलो नी। तमने 20-20 मिनिट येते। मार तांडेर कारभार छ तो म 15च मिनिट उरकावूं छू, कोनी काही? कोनी, मार तांडेर कारभार। का? जो आपणासी ठावे तो इतरासी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन। वा, वा। जीवनेरे माईती सोबत लायवाळ धन्य मानाच। आज तमनेन प्रत्येक महाराजेर तो काही नाम कोनी लेतवाळो, पण म मारे मने कनेती, तने कनेती तमार पाव दर्शन लेताणी मारे छोटे से कार्यान सुरुवात करू छू की तम हमारे फूफा हेनूर फोन ना आता, हा, तरी पण तम उंदूर मनेर वात वळकन आते ताणी आवगे। आवगे, आवगे, हावनी। कोनी काही? हा। म कालेन दवाखानेर माई रू, अन उतराज मामार फोन आय, बेटा, तम कतो छो? म कला मामा दवाखानेम छू। तो म सवार बेलोराम आवळो छू। म कला सवार बेलोराम कस काही? तो तमार कार्यक्रम छ के लागो तो हरिभ्या हेनोरे घर, अन मन आणू गरजेर छ कला, मन के भेटेन आणू कोनी हियो। वा। म मार याडीर दुखेर माई रू, म्हणजे मामार याडी बीमार, ऊ बी ऍडमिट कर मेल तो नानीन करन दवाखानेम र, ओर वजेती ओर आणो कोनी हियो। आणि उनुर शेर खरोखर आपण बी आभार माना। वा। धन्य आजेरो दिन सोनेरो छ, हमारे नानारो खूप काही सुंदर असो कार्य पार पडरो छ। ओ भगवानेन प्रार्थना करा आणि छोटे से कार्य सुरुवात करा। अब म काही गण बोलेर गरज छे काही छे मामा? हा, हा, हा। आपण सरळ direct. Direct, direct. हा, कारण ओने के ठिकाणे पर भजनेर माध्यमे वेद गेला। ये श्वासेरो छेनी भरोसो। दुःखदाय चालतो चालतो जीवनेरो दिवलो। जीवनेरो दिवलो। ये श्वासेरो छेनी भरोसो। दुःखदाय चालतो चालतो जीवनेरो दिवलो। ये श्वासेरो छेनी भरोसो। हाव। ये श्वासेर भरोसो छेनी। छेनी बाई। कोनी काही? हावनी। का भरोसो छेनी? हाव। सारी वातेर गॅरंटी छ। वा। सारी वातेर गॅरंटी छ। छेनी। पण मनक्या मरेर गॅरंटी छ काही? छेनी, छेनी। ये श्वासेर गॅरंटी छ काही? हाव। कारण जीवनेरो दिवलो वला जाय बळतो बळतो, जसो दिवो रच, हा, अन हवा जर मारी तो दिवो वला जाव। वला जाव। दिवो करा वला येर गॅरंटी छ काही? छेनी, छेनी। छेनी। हा। कारण आया सो जाएगा। शाबास। आया सो जाएगा, आया सो जाएगा, आया सो जाएगा, राजा और रंक फकीर। वाह। कितने सिंहासन चढ़कर बैठे, वाह। कितने पहरे जंजीर। अरे घणे चले गे, हा, घणे जायवाळ छ। वाह। आणि कतराक हातेम चिठ्ठी लेन हुबे छ मामा, पण उंदूर नंबर कोनी लागलो। लागेनी बाई। कोनी काही? हा। करेन जीवनेरो भरोसो छेनी करन। हा। चार दनेरी जीव, ए, चार दनेरो जीव, दी दनेर जवानी। वा, वा रे, वा। बुढापेम थकतो चालतो। जीवनेरो दिवलो। जीवनेरो दिवलो। चार दनेरो जीव, दी दनेर जवानी। बुढापेम जनेर जवानी। हा। बुढापेम थकतो चालतो, जसो बुढापो आव जावच। हावनी। कोनी काई? जरूर। दादान बुढापो आवगो, पण बुढापो आये जकोण ओर बेट बेटावून जाणो वे दिने। कोनी, कोनी। कोनी काई? हावनी। ओर कुणसी ही वातेर कमी कोनी पडे दिने, कुणसीच वातेर कमी कोनी पडे दिने। वा, वा। हा। जसो खायेन चावो सो खायेन, जसे कपडा पेरेन चावो सो कपडा पेरेन, जसो मनेन लागो सो रेन। जरूर। कोनी काई? हाव। आले देवाजीच्या मना, तेथे कोणाचे चालेना. कारण समाज सारू रोज केला. वळा बोबडी बोलतो, बोलतो. हा, जीवनेरो जीवन. सात अवतार मेरी कमाईया. दरोजाई सहा तमसतो. जीवनेरो दिवलो. हो, सात अवकर मेरी कमाई, चलो जाईस हात मसळतो. कोनी काई? हा। मनक्या हात मसळतो मसळतो जाळोची, सोबत काई ले जाळोची काई? ले जायनी। हा। क्या लेके आया बंदे, जगदीश भाऊ, क्या लेके जाएगा? हा। क्या लेके जाएगा? हेलो। 2 दिन की जिंदगी है, 2 दिन का मेला। हाँ, 2 दिन की जिंदगी है, 2 दिन का मेला। क्या किया, क्या किया, क्या किया रे? तूने जीवन गवा दिया, क्या किया रे? जिसे पाना था उसको ही खो दिया रे, जिसे पाना था उसको ही खो दिया। अपने खातिर महल बनाया, आप ही जाकर जंगल सोया। क्या किया, क्या किया, क्या किया रे? तूने जीवन गवा दिया। तूने जीवन गवा दिया, क्या किया रे? जिसे पाना था उसको ही खो दिया रे। जिसे पाना था उसको ही खो दिया। स्वामी तिन्ही जगाचा, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी। स्वामी तिन्ही जगाचा, बापा विना भिकारी। शाबास, शाबास। जसो आवाजेर चालना छे, आवाजेर चालन छे मामा। कोनी काई? सुंदर असो आवाज छ, सुंदर असो गायन करच, भजन करच आणि आपणे समाजेर माई मस्त छोटूसो गायक छ। बोले। कोनी काई? ऊ जर कार्यक्रमेम रो तो हमार सरीकेन तान पडेनी भा। वाह। कोनी काई? जसो याडी 9 महिना 9 दन गर्भेर माई वसावच, नऊ नाडी दूध परावच, बाप पालन पोषण करच। कोनी काई? याडी पालन पोषण करच, जगेर माई आंगळी पकडन दुनिया वतायवाळो बाप छ प्रदीप भाऊ। याडीर तो जतरा भी वर्णन कर्या वतरा कमी छ, बापेर जतरा किंमत कर्या वतरी कमी छ। कोनी काई? हावनी, हाव। जसो बाप चले गो परिवारे वरती, हा। तिन्ही भाईर सुंदर असो परिवार। वा, वा। कोनी काई? सोडून गेले बाबा आम्हा लेकराला, सोडून गेले बाबा आम्हा लेकराला, बाबा बाबा हाक मारू कुणाला? हा, लेक सून रडत बसती कानाकोपऱ्यात. बाबा तुझी आठवण येते प्रत्येक क्षणात. बाबा तुझी आठवण येते प्रत्येक क्षणात. अशा प्रकारेती बापेर मोल वेवाळो कोनी, बापेर किंमत करतू वाळो कोनी। करन ऊ बाप चलेगो आणि तिन्ही भाईरो प्रपंच, तिन्ही भाईरो परिवार असो वगाडो करन चलेगो। जेनून आज ये फुफा हेनून, दोई भाईन भेने हेनून बाप केरो अधिकार चलेगो। कोनी के प्रदीप भाऊ? करन सुंदर अशा प्रकारेती वो बापेरो वर्णन कररे छा। पण काई कमाया, काई सोबत ले जाया, जो कोण विचार करा कोनी काई, पण तो हात मसळतो मसळतो जावच करन। वाह। काई किदो तू हरी स्मरण। वाह, वाह। हा, हा। तेरो प्रसरम ढळतो ढळतो। हा, जीवनेरो दिवलो। काई किदो तू हरी स्मरण। तेरो प्रसरम ढळतो ढळतो। जीवनेरो दिवलो। काई किदो तू हरी स्मरण, भगवानेरो भजन करा। हावा। कोनी काई? आणि जो भजन करा, ई सिदोरी आपणे सोबतेर माई आवाळ छ। वा। ई सिदोरी आपणे सोबतेर माई आवाळ छ करन म छोटोसो एक भजन बोलू छूं, मारे कार्यक्रमेन पूर्ण विराम देजो करन। हा, धीरे हकाल तारो छकड़ा रे मारो। ज्ञानी नायकड़ा, गोळा वे जाय तार लकड़ा रे, लोक बताय डफड़ा। धीरे हकाल तारो छकड़ा रे मारो। ओ। केवा शिखर साहेब बजरंग मामा। हा। पेपर पड़े। विजय शंकर राठोड, जांभोरा, ईर सामती 51 रुपया। संदेश भावसिंग राठोड, मुंबई पोलीस, 101 रुपया। हरिभाऊ सुखलाल आढे, मोठो बेटा, 51 रुपया। महेंद्र हरिभाऊ आढे, पोतो, इंदूर सामती 51 रुपया। अनिल रवींद्र आढे, पोतो, पोतबोडी, 51 रुपया। सो कृष्णा सुखलाल आढे, बेटा, 201 रुपया। सो चंद्रभागाबाई हरिभाऊ आढे, मोठ बोडी, इंदूर सामती 101 रुपया। जयपाल राठोड, पोतो, 51 रुपया। संजीवनी संजय राठोड, पाथरूड, इंदूर सामती 51 रुपया दिने। धन्यवाद। ओनोर साथोसाथ हमारो लक्ष्मण काका एक ही तांडे मनक्या केवाळा छे की भाऊ भजन सांभळेन आयेनी करन। हा बा। वो काई भजन बोलेनी। ओ, पण सांभळेनु एक आसो तांडेर माई एक कार्यक्रम छे की सांभळेन कोनी आये करन। हा बा। प्रत्येक कार्यक्रमेम सांभळेन आवच करन हमारे लक्ष्मण काकारे सामती 51 रुपया दिने, धन्यवाद। ओनोर साथोसाथ स्वर्गवासी बापूरो बेटा हमारे किशोर फूफा आडे इनूर सामती 101 रुपया दिने, धन्यवाद। रायसन दुकानदार हमारो मिलिंद भैया राठोड, एनूरे सामती सुद्धा 101 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। ई जिंदगी आपण छेनी। कोनी काई? एक दन जीव चलेगो तो एन घर बदलाणो पड़च। कारण जिंदगी एक किराए का घर है, इसको एक दिन बदलना पड़ेगा। मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा। भजनेबद्दल देणगी मनोहर चव्हाण। बरोबर छ का रे भाऊ? हा, एनोरे सामती 101 रुपया देणगी। धन्यवाद। कनी बाबू, कनी? हा, उ केर छोड दिनो छन, केवासी करो। अरे, ते केवासी बादेम कर आंगडी का? ढोलकी वादकासाठी MD Chavan, LD, हा, उप शिक्षण अधिकारी, हा। वीर पांगरा, 101 रुपया। अजय नामदेव चव्हाण, मुख्याध्यापक नागपूर, 51 रुपया दिने। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। शेवटी नंबर लागो मामा, मन वाटो चकच खळो आवर गोस काही को। म्हणजे मन एक खास ई कार्यक्रम करेन आतूच कोनी आवाळे तो। पण फुपार आग्रह जर, मग लाग चालो, दी भजन बोलणो, दी भजन बोलणो, पण हमार प्रदीप भाऊ ठेपच कोनी करो। आवगी कर हमारी केवायसी है की नी भाई? कारण, हा। इधर चक्र को तो पछो बोलला। कारण धीरे हाकल तारो छकडा रे। गोळा वे जाय तार लकडा रे, लोक जाय लफडा। जो कंबार हांडी न घड। वा। वाना वानार नकाश काढ। बोला, बोला। हांडी फुटगी वे जाय टकडा रे, मारवाडी जाय कडा। गोळा वे जाय तार लकडा रे, लोक जाय लफडा। माथे पर शेला शोभतो ना। वा। धोती झिगला पेराव चलान। बोल, बोल। तार वतारा जुने कपडा रे, मारवाडी जाय कडा। गोळा वे जाय तार लकडा रे, लोक जाय लफडा। माथे पर शेला शोभतो ना। वा, वा। धोती झिगला पेराव चलान। बोल, बोल। तार वतारा लिया जुने कपडा रे, मारवाडी जाय कडा। गोळा वे जाय तार लकडा रे, लोक जाय लफडा। हो, हो। माथे पर शेला शोभतो ना, धोती झिगला पेराव चलान। शाबास। तार वतारा लिया जुने कपडा रे। मारो ज्ञानी नायकडा। गोळा वे जाय तार लकडा रे, लोक जाय लफडा। भजनेबद्दल देणगी। नंदू। आय होईस मामा आज। यात। घणे पामण आयच बाई। आपणे सरी सेवा करगे। तम सेवा करजो। तमारो भी वे जाय जगेम नाम रे। लागे स याडी रो चरण। हो, हो, लागे स याडी रो चरण। नव मिना नव दन पेटे मा वगाई। नव नाडी रो तोन दूध पराई। कडे पवटाई, जोळी हलाई, आंगळी पकडन दुनिया वताई रे। लागे स याडी रो चरण। हो, हो, लागे स याडी रे चरण। आहा। लागे स याडी रे चरण। हा, ई भजन सामळन शंकर राठोड, मालेगाव, जिंतूर, 51 रुपये दिने, धन्यवाद।